सवाल यादव फिल्म्स भोजपुरी सोनू चैनल। के जामुई जिला में दुमका के झुमका पहनी के मर्डर करई के जामुई जिला में आगे के तना छौड़ा के धोखा देनी छौड़ी के तना बस हो दिलावा में के तना छौड़ा के धोखा देनी छौड़ी के तना बस हो दिलावा में आगे एकरा के घघरा पहनी के मर्डर करई के जामुई जिला में एकरा के घघरा पहनी के मर्डर करई के जामुई जिला में। मर्डर करई के जामुई जिला में दुमका के झुमका पहनी के मर्डर करई के जामुई जिला में। चिंटू राजा